त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आ गया हूँ आप मन बर एक नवा वीडियो लेके। अउ वीडियो शुरू करे से पहले आप मन बर एक छोटा सा रिक्वेस्ट है कि चैनल में पहली बार हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो, साथ ही बेल आइकन दबा दो। तो चला वीडियो शुरू करथन। तो आज एक छोटा सा कहानी, एक चिड़िया के कहानी है। बरसात के मौसम रहिस, चिड़िया हा अपन घर बनाए बर अच्छा सा जगह खोजत रहिस। चिड़िया हा खोजत खोजत नदी के तीर पहुंच गए। नदी के तीर में ओला दू ठन पेड़ दिखाई दिस। चिड़िया हा खुश हो गए। चिड़िया हा पहले पेड़ ला जाके पूछथे कि का तोर डाली में अपन घोंसला बना सकत हूँ? पहला पेड़ हा साफ साफ मना कर दिस। चिड़िया हा उदास हो गए। वो उदास चेहरा के साथ चिड़िया हा दूसरा पेड़ ला जाके पूछथे कि का तोर डाली में मैं अपन घोंसला बना सकत हूँ? दूसरा पेड़ हा मान गए। चिड़िया हा हंसी खुशी अपन घर बना के वहाँ रहे लगिस। वही बरसात के मौसम रहिस, एक दिन तेज आंधी तूफान आइस। वो पहला पेड़ हा वो पानी में बह गई, आंधी तूफान में बह गई। चिड़िया हा वो पेड़ ला बहत देख बहुत खुश होइस। अउ चिड़िया हा बोलथे वो पेड़ ला कि तहीं हा ना मोर संग रूखी व्यवहार करे रहे, तेकरे नतीजा है आज तय बह गए। पहला पेड़ हा बहुत ही सुंदर जवाब देहिस कि मोला पता रहिस कि मोर जड़ कमजोर है अउ मैं ये बरसात के मौसम में नहीं टिक पाऊँ, तेकरे से तोला अपन डाली में घर बनान नहीं देंव। अर्थात काकरो इनकार ला ओखर कठोरता न समझो, वो इनकार के पीछे वजह जाने की कोशिश करो। तो वीडियो आप मन ला अच्छा लगे होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, साथ ही बेल आइकन ला दबा लूहू अउ कमेंट में जरूर बताओ कि ये वीडियो आप मन ला कैसे लगिस। तब तक मिलथन नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।